हम श्री परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट के मधुर नाम में यीशु सहाय जनत ही और स्वागत जनत ही इस बिहान के समय में, जे परमेश्वर हमनी के सुंदर समय और सुंदर दिन देहे। आज के शुरुआत परमेश्वर के नाम से हमनी करे के जबोई होला परमेश्वर हमनी के सुरक्षा रखी और जहाँ कहीं भी जबोई हमनी एक आशीषित व्यक्ति ठहरे के लिए परबोई। आवा इस बिहान के समय में हमनी वचन देखबे, जैसन लिखा थे व्यवस्था विवरण 4 अध्याय 7 पद। देखा के हर ईसन डांगोर जातीय है जेकर देवता उसब केर ईसान सामने रहेला, जैसन हमार परमेश्वर यहोवा जेखन की हमने ओके बोलाइला। धन्यवाद हो परमेश्वर के इस वचन के लगन से। आज व्यवस्था विवरण 4 अध्याय 7 पद में इस प्रकार कहा थे कि देखा कि हर ईसान डांगोर जातीय है जेकर देवता उसब के सामने रहेला, जैसन हमार परमेश्वर यहोवा रहेला। इकर मतलब इटा कि जखन हमने परमेश्वर के बोलाइला, जखन हमने परमेश्वर के हकैला अपन जीवन में या अपन जे कुछ भी काम के थ्रू या जे प्रकार के हमने जैसन जैसन हमने जनीला उसी प्रकार के हमने परमेश्वर के बोलाइला, सेखन परमेश्वर का होला हमार संगे रहेला और हमार संगे रहेला और हमनी जदियो देख नहीं पाइला लेकिन उके हमनी महसूस करे के लिए पारिला। लेकिन उसन के है उसब के जे सब के निकी देवता कहा थे, जे सब के निकी भगवान उसब के सन्मुख आए के खड़ा होके रहेला। तो इकर से इटा जान पबई कि परमेश्वर जीवित परमेश्वर है के और उस देवता के समान ना लगे जेनी कि हकाबे हकाबे नहीं आवी, लेकिन परमेश्वर यहोवा हमनी के सन्मुख रहेला और हमनी के जखन हमनी के बोलाइला वो हमनी के सन्मुख रह के हमनी के संगे रह के काम करेला। तो आवा आज हमनी केहो एकला नहीं की हमनी सब कोई परमेश्वर के उपस्थिति में रहेला। परमेश्वर पिता इस वचन के प्रति आशीष करो। आवा हमने प्रार्थना करबोई। प्रभु धन्यवाद इस सुंदर समय के निमित्त, इस सुंदर दिन के लगन से प्रभु जे सुंदर मौका तो हमने के देहिस। आज हमने के उस देवता के सम्मान निकिस प्रभु, तो एक ऐसा परमेश्वर है कि जखन हमने बोलाइला तो हमने के समय उपस्थित होइसिला और हमने के हर एक काम काज के कार्य में सहायता करिसला। जदियो प्रभु हमने तो के देख नहीं पाइला लेकिन प्रभु यीशु तोर उस महान काम मन के हमने महसूस करे के लिए पारिला और उकर मौका तो दे ही से कर ले धन्यवाद, तो के धन्यवाद देला और इस दिन भर के जीवन के तोर हाथ में अर्पण करेला। तो हमने कर इस दिन के प्रधान चलौता होय के रहबे। ये हमार प्रार्थना उद्धारकर्ता यीशु के नाम में, आमीन।